वीडियो मन के लाइक करके मोर उत्साह बढ़वा और चैनल के सब्सक्राइब करके मोके सपोर्ट करा और घंटा के दबाई के हमने के वीडियो मन के देखा सबसे पहले। रौरे सब मन के जोहार, रौरे सब मन के स्वागतम जनाथी हमनी के आदिवासी take support YouTube channel में। तो आज के इस वीडियो में मैं रौर मन के बताबो, जैसन कि मैं रौर मन के पिछला वीडियो में ऑलरेडी बता चुक रहा हूँ कि गूगल एडसेंस में आइडेंटिटी वेरिफिकेशन कैसन करें या तो डॉक्यूमेंट वेरिफिकेशन कैसन करें। तो आज के इस वीडियो में मैं रौर मन के बताबो कि जेठू डॉक्यूमेंट वेरिफिकेशन के टाइम में जेठू एडसेंस लेटर राउर मन कर जेठू एड्रेस में भेज देवल जाला तो उ लेटरटा किरकम रहल। तो आज के इस वीडियो में मैं राउर मन के बताबो और हुआ किरकम फील करे के लगल तो उकर बारे में भी मैं राउर मन के बताबो। तो वीडियो के एकदम शुरू से अंत तक ले देखबा और जे मन हमनी कर चैनल में नया है तो चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन के प्रेस कर लेबा ताकि आने वाला हर एक अपडेट राउर मन पते रहबा। तो चला वीडियोटा के स्टार्ट करबो। तो सबसे पहले मैं राउर मन के दिखवाए देख ले चाहूँ लेटर ठुके कुछ इस तरीके कर दिसेला लेटर ठू राउर मन शायद देख ले पाथा इरकम रहेला लेटर ठू और बैक साइड में देख ले पाथा गूगल एडसेंस और यहाँ एड्रेस और नाम मन रहेला। और राउर मन के बताए देख ले चाहना कि ई लेटर में राहेल काजे ई लेटर ठा राउर मन कर एड्रेस में भेज देवल जाए। तो मैं राउर मन के बताए के ले चाहूँ कि Google AdSense verify करेल कि राउर मन जेठू एड्रेस फिल कर रहा उटा एकदम करेक्ट आई कि नहीं, या तो Google AdSense verify करके चेक करेल कि जेठू गूगल एडसेंस अकाउंटा बना है वो व्यक्ति जन जेठू address fill up कर है उटा करेक्ट आहे कि नहीं, या तो कोनो फ्रॉड नहीं होते तो ऐसा बोल के राउर मन के ई एड्रेस वेरिफिकेशन कर लगिन ई लेटर भेजेला। तो शायद राउर मन कर मन में एक ठू क्वेश्चन जरूर आवत है कि ई लेटर ठू आवे के लिए कितना दिन लगेला। तो राउर मन के मैं यह कहे के लिए चाहूँ ना कि ई to letter to कितना दिन लगेला ई टू डिपेंड करेल कि राउर मन कर जेठू पोस्टल सर्विस है तो उटा कैसन है। तो माइंड के चलले होलो कि ई लेटर ठू आवे में 15 से 20 दिन के अंदर में राउर मन कर एड्रेस में with postal service के जरिए राउर मन कर एड्रेस में भेज देवल जाए। तो किरकम डाले के लगे तो इकर बारे में मैं राउर मन का पूरा ट्यूटोरियल के साथ में बताबो, तो वीडियो के देखते रहा। और जे मन भी प्रोसेस मैं राउर मन के बतालन तो इठू प्रोसेस मन सब रहे जोहार present official channel कर। तो जे चैनल में एखन मोनेटाइजेशन डिसेबल हो चुकी है, लेकिन फिर भी मैं हताश नहीं होन, हुआ वीडियो मैं बनाते जाथन। लेकिन गूगल एडसेंस कर जेठू पिन है यहाँ एड्रेस वेरिफिकेशन कर लगिन इठू मोर कोनो एखन इनवैलिड बोले गेले कोनो काम कर नहीं है, लेकिन फिर भी इस सब मैं पूरा जे भी step by step कर रहा हूँ मैं पूरा रिकॉर्ड करके रख रहा हूँ। और ओहे मन के देख के यदि और मन सीखे के लिए परबा कोनो प्रॉब्लम नहीं हो तो ओहे मैं पूरा record by record रख रहा हूँ और ओहे मन के मैं राउर मन कर बीच में पेश करत हूँ। तो प्लीज़ ई वीडियो के लाइक कर देवा। तो चला स्क्रीन में एखन मैं राउर मन का पूरा ट्यूटोरियल कर साथ में बताता हूँ। एखन लेटर ठू राउर मन के एड्रेस में आई जाए सेखन राउर मन गूगल एडसेंस के ओपन करबा ब्राउजर में और उकर बाद में एक्शन बटन राउर मन देखे के लेबा। तो सिंपली राउर मन ओहे एक्शन बटन कर ऊपर क्लिक करबा और यहाँ साफ साफ बताए देवल जाए कि राउर मन कर जेठू एड्रेस वेरिफिकेशन टा नहीं हो है तो एक्शन बटन में क्लिक करके एड्रेस वेरिफिकेशन कर करा राउर मन कर देवल एड्रेस में वो लेटर टा पहुँच जाए। और वो लेटर में ठीक है राउर मन जखन ओपन करबा 6 डिजिट कर कोड पाबा वो लेटरटा के जखन राउर मन फुल्ली ओपन करके देखबा और यहाँ पिन नंबर के इनपुट करे होई ओहे जेठू लेटर में रहेला। और यहाँ साफ साफ बताए देवल जाए कि जे भी पिन नंबर के डालबा ध्यान से डालबा, अगर राउर मन गलत नंबर डाल देवाला 3 बार ठीक है होले राउर मन कर एड सर्विंग भी बंद हो जाए और साथ ही राउर मन कर जेठू गूगल एडसेंस के उटा एकदम सस्पेंड हो जाए। तो ध्यान से डालबा नंबर के। तो शायद राउर मन देखला कि किरकम फिलअप करें तो मैं फिल करके तो नहीं देखालन काले कि गूगल एडसेंस मोर डिसेबल हो चुकी है और डिसेबल होला एडसेंस ओपन नहीं होला तो ओपन नहीं हो कर वजह से फिल करे नहीं पड़लक। लेकिन किरकम फिल करे लगे एकदम पूरा इजी प्रोसेस है, बस नंबर जेठू रहेला यहाँ नंबर रहेला वो नंबर के हुआ इनपुट करे लगेला, बस इतना ही। तो राउर मन के वीडियो टा कैसन लगलक, यदि अच्छा लगलक होले जरूर लाइक करबा शेयर करबा और यदि हमनी कर आदिवासी take support YouTube channel का सब्सक्राइब नहीं कर रहा सब्सक्राइब कर लेबा और जब बगल में है नोटिफिकेशन बेल दबाए देबा ताकि आने वाला हर एक अपडेट राउर मन पते रहबा। तो आज के लिए इतना ही, तो फिर मिलबो, तब तक के लिए जोहार।